Vishnu Sahasranamam, benefit of reciting Purna Slokam from verse 73. Purna Purayida Punya Punya Kirtiranamayah. Benefit of reciting this slokam is to recover from diseases and make healthy. Meaning, Purna, one who is self-fulfilled, being the source of all powers and excellences. Purayida, one who is not only self-fulfilled, but gives all fulfillments to others. Punya, one by only hearing about whom all sins are erased. Punya Kirti, one of holy fame, his excellences are capable of conferring great merit on others. Anamayaha, one who is not afflicted by any disease that is born of cause, internal or external. To recover from disease, we can recite this slokam. Purna Purayida Punya Punya Kirtiranamayah. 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 Purna Purayida Punya Punya Kirtiranamayah.
पूर्णपूरयिदा पुण्यपुण्यकीर्तिरणामयः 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 पूर्णपूरयिदा पुण्यपुण्यकीर्तिरणामयः
पूर्णपूरयिदा पुण्यपुण्यकीर्तिरणामयः पूर्णपूरयिदा पुण्यपुण्यकीर्तिरणामयः पूर्णपूरयिदा पुण्यपुण्यकीर्तिरणामयः पूर्णपूरयिदा पुण्यपुण्यकीर्तिरणामयः पूर्णपूरयिदा पुण्यपुण्यकीर्तिरणामयः पूर्णपूरयिदा पुण्यपुण्यकीर्तिरणामयः पूर्णपूरयिदा पुण्यपुण्यकीर्तिरणामयः पूर्णपूरयिदा पुण्यपुण्यकीर्तिरणामयः पूर्णपूरयिदा पुण्यपुण्यकीर्तिरणामयः पूर्णपूरयिदा पुण्यपुण्यकीर्तिरणामयः पूर्णपूरयिदा पुण्यपुण्यकीर्तिरणामयः पूर्णपूरयिदा पुण्यपुण्यकीर्तिरणामयः पूर्णपूरयिदा पुण्यपुण्यकीर्तिरणामयः पूर्णपूरयिदा पुण्यपुण्यकीर्तिरणामयः पूर्णपूरयिदा पुण्यपुण्यकीर्तिरणामयः पूर्णपूरयिदा पुण्यपुण्यकीर्तिरणामयः पूर्णपूरयिदा पुण्यपुण्यकीर्तिरणामयः।